खोज पकड़ सेठां रो, धणी मिलेगो आज। अजी आ गज मस्तक चढ़े बांका जाकूं पड़ के संतों की बातां अटपटी झटपट लखी ना जाए, और जे कोई झटपट लखे तो सगळी खटपट ही जाए। कितनी सुंदर बात लिखी है, खोज पकड़ सेठां रो, तो धणी मिलेगो आय। अजी आ गज मस्तक चढ़े बांका जाकूं पड़। कि आदमी रो एक इष्ट है, तो उण आदमी री फतेह है, और अगर एक इष्ट नहीं है, तो जगह जगह बछेरा गावतो फिरे भाई। बकरी रो बच्चो कोई जंगल में लारे रहेगो, मन में विचार करियो कोई खा जाए। नारियळ री पाळ रे माथे जा बैठियो और शेर रो कोई पंजो मंडियोड़ो, उण पंजा रे कने बैठ गयो। शिकारी कुत्ता आया कि बकरी रा बच्चा, तने खावां। बकरी रो बच्चो के मने खाजो महाराज, पण मारो धणी आवे, तो खोज रो देख लो। कुत्ता उण शेर रा खोज ने देख गयो, मन में विचार करियो तो शेर रा मेहमान है, आने कुण खवड़ावे। थोड़ी देर बाद में साळसिया आया, कियो बकरी रा बच्चा, तने खावां। कियो महाराज, मने राजी खुशी खाजो, पण मारो धणी। भाई शेर रा पंजा ने देख के वो नोंदो। पूरो दिन निकलियो, बकरी रा बच्चा रो बाल ही बांको नहीं हुयो। शाम रे समय में शेर खुद आएगो, पूरे दिन रो भूखो। और आवते ही कियो, बकरी रा बच्चा, आज पूरे दिन मने कीं मिलियो कोनी और मैं थने खाऊं। बकरी रा बच्चा ने ठा कोनी तो खोज आळो ही है। कियो महाराज, मने खाजो भले, पण मारो धणी। शेर आपरो खोज देख्यो, मन में विचार करियो कि तो मारी शरण में बैठो है, अब इने कुण खावण वाळो है? हैं? हाथी ने बुलायो कि भाई हाथी, थारे माथे बैठां और एक काची काची कूंपळां लागेड़ी है जिकी ने जीमां। जणा के खोज पकड़ सेठां रो, धणी मिलेगो आय। शेर आपरो मिलियो। और अजी आ, अजी आ नाम बकरी रो, गज नाम हाथी रो, मस्तक नाम माथा रो। अजी आ गज मस्तक चढ़े पछवा काचा कूंपळ। आपां कई है, ई चीज ने हमजां कोनी। होरी काल प्रसाद माताजी रे बोलना, माताजी लेट कर दे, जणा प्रसाद भेरू जी ट्रांसफर कर दे, माताजी को करी को लागे। भेरू जी नहीं वहां पार पड़े तो मामलो और कटी समा। एक बार सभी लोग ये दोस्त करें। बोलिए सनातन धर्म की। जिस प्रकार से मेरा गाने का तरीका है, उसी प्रकार से गा रहा हूँ। मुझे ज्यादा आता नहीं है। हमारे तो बात ही बड़ी होती है, हमारे पकड़ कर हम मुझे नहीं आता। मैं देसी आदमी, हमें रखना तो बाप जी रचेला तो भी हिसाब में गाए सा। और भी हिसाब नहीं कहा तो बाप जी रचेला में के मन। वेद शास्त्र ढूंढ लिया रे भाई, ओम सरीसा ना टोर्या। इस भजन को सुनना, मुझे गाना आता नहीं है, लेकिन गुरु महाराज की कृपा से जो शब्द इस भजन में कवि लोगों ने लिखे हैं, उन शब्दों को सुनना कि हमारे पूर्वज कैसे थे और हम क्या आज कर रहे हैं। वेद शास्त्र ढूंढ लिया रे भाई, ओम सरीसा ना टोर्या। श्रवण जेड़ा पुत्र नहीं, कौशल्या जेड़ी माँ। श्रवण जेड़ा पुत्र नहीं, कौशल्या जेड़ी माँ। वेद शास्त्र ढूंढ लिया, ओम सरीसा ना टोर्या, और श्रवण के जेड़ा पुत्र नहीं और कौशल्या के जैसी माँ कोनी। को जोड़ो संसार में अमर है। शिव शंकर जैसा पति नहीं, सावित्री जैसी वीर नहीं, रामचंद्र के जैसा राजा कोनी, पछे रावण के जैसा विद्वान नहीं। रावण भी तो बड़ो विद्वान हो, पर आपां बीचे तो रावण घणो बढ़िया हो। क्योंकि वी रावण रे 10 माता, 20 आंखें, मगर नजर ही सिर्फ एक सीता माथे। हमें रावण कहता है, यार दो ही आंखें है, पर नजर तो राम जी ने ठा है। सीता जैसी नहीं भारजा, भरत के जैसा भाई नहीं। हाँ, बिल्कुल, इसलिए तो तारीफ कर रहा हूँ। हनुमान जेड़ा पायक कोनी, अंगद के जैसा पांव नहीं। वेद शास्त्र ढूंढ लिया, ओम के सरीका नाथ कोन्या, श्रवण के जेड़ा पुत्र नहीं और कौशल्या के जैसी माँ कोन्या। और कहा, भीम बली जेड़ी भुजा नहीं भाई, भीष्म जेड़ा शरीर नहीं, संजय जेड़ी नजर नहीं, अर्जुन जेड़ा तीर नहीं, दुर्योधन जेड़ा जिद्दी कोनी, द्रौपदी जेड़ा चीर नहीं, वृंदावन जेड़ा वन रे नहीं, कान्हा जैसा योगी ना, हे रावत जेड़ा हाथी कोनी, कामधेन जैसी गा कोन्या, हे रावत जैसा हाथी कोनी, कामधेन जैसी गा कोन्या। वेद शास्त्र ढूंढ कर हरि ओम सरीसा नाथ कोन्या। श्रवण जेड़ा पुत्र नहीं, कौशल्या जैसी माँ कोन्या। भीम बली जैसी भुजा नहीं, भीष्म के जैसा शरीर नहीं। आपको पता है, गंगा पुत्र भीष्म पितामह जका ने इच्छा मृत्यु रो वरदान हो। महाभारत रा युद्ध में अर्जुन तीर लगा लगा पूरा शरीर ने चांदी जेड़ो शरीर कर दियो, मगर के मरूं तो मैं म्हारी मर्जी सूं मरूं, नहीं तो नहीं मरूं। भीम बली जेड़ी भुजा नहीं, भीष्म के जेड़ा शरीर नहीं, संजय जेड़ी नजर नहीं, पर अर्जुन के जेड़ा तीर नहीं। दुर्योधन जेड़ा जिद्दी कोनी, द्रौपदी के जेड़ा चीर नहीं, वृंदावन जेड़ा वन नहीं, कन्हैया के जैसा योगी ना। ये वेद शास्त्र ढूंढ लिया भाई, ओम सरीसा ना कोन्या। श्रवण के जेड़ा पुत्र नहीं और कौशल्या के जैसी। और अंतिम पंक्तियां सुनना सभी। ताल तरोवर भरे सरोवर, गंगा जेड़ी धार नहीं। ताल तरोवर भरे सरोवर, गंगा जेड़ी धार नहीं। भारत जेड़ी जीत नहीं, अंग्रेजों जैसी हार नहीं। काशी नगर में एक गया प्राणी, हरिचंद जेड़ी हाँ कोन्या। सात पीढ़ी ने लेकर फिर गयो, कागू सी औलाद। अरे, बहुत प्यारा सा भजन जो बहुत पारंपरिक है। मेल जोल जैसा आनंद कोनी, बोली जेड़ी भेष नहीं, सेवा बराबर धर्म नहीं, खादी बराबर भेष नहीं। बनवारी लाल गावे, बनवारी लाल गावे श्याम सुख वाला, अपने जैसा देश नहीं। हिंदी जेड़ी नहीं रे पढ़ाई, भारत जैसा देश नहीं। हिंदी जैसी नहीं रे पढ़ाई, भारत जैसा देश नहीं। हिंदी जैसी नहीं रे पढ़ाई, भारत जैसा देश नहीं। क्योंकि ताल तरोवर भरे सरोवर, गंगा जैसी धार नहीं, भारत के जैसी जीत नहीं, अंग्रेजों जैसी हार नहीं। काशी नगर में बिक गए प्राणी, हरिचंद के जैसी हाँ कोन्या, और सात पीढ़ी ने लेकर तिर गयो, पर भागीरथ के जैसी औलाद कोन्या। मेल जोल जेड़ा आनंद कोनी, बोली के जेड़ी ठेस नहीं, सेवा के बराबर धर्म नहीं और खादी के बराबर भेष नहीं। बनवारी लाल गावे श्याम सुख वाला, अपने जैसा देश नहीं, क्योंकि धोरां रो देश, देश में चांदी भरणी भरणी रेत रेत में मोती निपजे हो, हीरा निपजे हो। ये हमारे देश की महिमा है। ओ धोरां रो देश देश में चांदी भरणी रेत रेत में मोती निपजे हो, हीरा निपजे हो, ये मोती निपजे।